सब भाई बंधुओं को प्रेम भरा राम राम, नमस्कार। सब कोई शिव और माँ शक्ति मनोरथ पूर्ण करे, सबका कार्य सिद्ध हो, सबको ही आशीर्वाद है। तो एक बाबे हरदोन हा डोकरे री बात है। तो आ तीजे भाग री बात है, दो पहली हुणाई। तो एक दिन बाबे रा चार बेटा हा, चार ही धार होया, धार होन बंटवाड़ो कर दियो। तो लास्ट बाकी आगे पखालों पाणी लाता, पखाल बची, नुई स्टिंग पखाल कियोड़ी ही। तो भोनो नाव करन हा डोकरो, भोनो कहे के आ पखाल तो हूँ लेऊँ के। तो गेनो हरदोन रे भेळा रह्योड़ा, तो गेनो के भाई आ पखाल तो भाई जून की ढोणी रे मो रही, जून की ढोणी रे मो रही जको राखी। तो होने मोनी कोनी, एड़ी अड़ी पड़्या जको के बो के हूँ लेऊँ जणा पखाल एक डोकरो ने आई री, गयो के से आगी के बळदी के। आगला गया पाणी भी भरण ने, जको माउने सोदे जीरा जीरा होयोड़ी पूरी पखाल, जोणे के बाद ही उबाली ज्यूं बळ। डोकरे रे थोन माथे धूप करे आ, एन अगे आ एक चौथणू बसड़ी आती, हाकली बासड़ा रात री रहती न हाकली चौथण जाती। तो बे घणा बैठा, कहो म्हारे बाबा के बस जाई परी। तो बाबो तो हरदोन तो कोई किंगे ही जना बे कोई अलगली भोरा हा बुनला। जना कहो भाई थे बस को जे नी, धूप करन थे चढ़ो नहीं रवानी हो। डोकरे बस तो के बस तो रवानी होवे तो के को होवे नी। वो बस बेर वो स्टार्ट की बंद हो। बे खप्पे ऊभो रह्यो, टायर हेठो उतर्यो, इयो कियो, थड़ा दिया, बस तो भळे। जना बोने कह्यो, हमें थे सेका जो सवारी खोटी होवे है, एन थे चढ़ते ही भी टायर ने कहियो, मो बे आई जाओ, बस रवानी हो। गया सवारी, आ सही ओखे देखी री बात है। सवारी गी मो चढ़न बीने टायर ने कह्यो के हमें तू बस मो रवानी कर जको आ बस रवानी हो जी। हो, बे सवारी हैंग चौथण ने बैठी मो न बी टायर ने कह्यो बैठो मो। तो के कहीं टायर में खप गया के मैं कहूँ यार तो के तू मो तो बे के डोकरे रो थोन रो हिलोम करन बैठो मो न हुई स्टार्ट देखो चौथण। सब भाइयों को राम राम, नमस्कार। शेयर करना, सब्सक्राइब करना, सब कोई बनाना।